ले भाई, सारी चिंता खत्म होगी। डॉक्टर ने पर या चीज गलत बता दी, बोल्या बनाना शेक पी। अरे, ये बुढ़ापा में आके बनाना शेक पीणा कोए अच्छी बात तो सै कोनी। राकेश की माँ, ओ राकेश की माँ, ओ। कोनी सुणे या भी, बेरा नी इसने घर में जगह कोनी पावे। जीतू रे, ओ छोरा। आगी बेटी? हाँ, आगी। ए, कित बलाई में जा रही थी? ना, धक्के खाण जा रही थी। दिखता कोनी, तसला लेके आई हूँ तो प्लाट में जा रही होंगी। हाँ बेटा, प्लाट में ही गई होगी, मैं भी गलत सूं। मैं सोचा भाई और कोई काम हो गया होगा। नू कहूँ था बेटी, ए डॉक्टर ने नू कही थी, वो केले का जूस काढ के प्याइए मेरे ती। केले तन्ने ल्या के धर राखे सै, हैं? कित्ते बना के दे दूं? केला का जूस नू पाणी में कोनी घुले, दूध भी चाहिए उस खातर, चीनी भी चाहिए, सब किमे चाहिए है। ए, तो केला का जूस दे देती। ए, बेटी, तो डॉक्टर ने बताया था, मैं तो जिद कहूँ था। डॉक्टर ने नू ना कही, सल्फास की गोली खा ले, मर जाइए। ना बेटी, नू तो देख्या नहीं सी, डॉक्टर की सारी माननी आ। माननी पड़े बेटी। अपना जिसा है ना लुक्खा सुक्खा, खा पी का गुजारा कर ले। ठीक सै बेटी, कर लेंगे गुजारा। ना बनाओ तू, ल्या मन्ने बता दे, मैं बना लूंगा। के बता दूं? वो केले काले, दूध दाध कड़े धरया है, मैं बना लूंगा आपे। किमे कोन्या, दूध खत्म हो रहा है, अर केले ल्याणे पड़ेंगे बाजार में जाके। हाँ, ये तो छोरा कह था, मैं ल्याया था बाबू दो दर्जन केले, तो बालक खा गए, कौन खा गया उनमें? मैं अकेली खागी, बालक के खावेंगे और कौन खावेगा? तेरे तै के दिए कोन्या, इसी बात करे। ठीक सै बेटी, कोई ना। रोज दो दो देन लाग रही, चार दिन पहला की बात सै वे, इब ती धरे रहेंगे, हो गए खत्म। कड़े चाली जा रे तू? मैं तो सत्संग में जा रही थी। यो घणा सत्संग, घर आला संभाल ले पहला। ठीक सै बेटी, जा। या नू कुकर बोलण लाग रही थी? बोल ले, शटर आला तो घूंघट काढ राख्या है, और इतनी एक गाड्डी जबान सै। वाए तो कहण लाग रही सूं, और तो घूंघट काढ लिया, फिर इस घूंघट का के फायदा? तो तू तै समझा, वैसे कान कायदा तो राखे ही ले, नू कहा करे, शर्म तो आंख्यां की हो है, आंख लुकी रहे। अच्छा, हाँ, यो कान कायदा, नू घूंघट के मांय मांय भीतर भीतर चाहिए अगले की, किमे सुणाई जाओ, किमे बोली जाओ, उसका किमे कोन्या। बोल के तो चली गई, पर मैं जिदे तो रहूं, तेरे कर्मां ने तू दिखे कोनी, तू बेरा नी के सत्संग, सत्संग। अरे सत्संग घर का पहले जरूरी हो है, घर में शांति हो ना, तो बाहर का सत्संग अच्छा लाग्या करे। तेरे घर में अशांति फैली रहे और तू ले उड़ राम की माला फेरण जा बैठे, के मतलब होया? इब तम के चाहो सो? हाँ। सारा दिन इस कांस में मैं घर नहीं पड़ी रहूं, किते दो घड़ी राम का नाम लेन चली जाऊं हूं, तो के बिजली पड़गी? अरे तो बटेवणी, मन्ने सल्फास की गोली दे दे, या बहू कह डॉक्टर ने सल्फास की गोली कोनी बताई, वा खा ले, तू मन्ने गोली दे दे, मेरा ही पेंडा छूट जाएगा। अरे मैं आऊं जिद मन्ने एकली आ पावे सै, किमे भी कहूं तू उल्टा जवाब दे है। देख स्याणी, मैं लियाऊं तंग इन्हीं चीजां तै, अपने कौन रोज की रोज सुणी जाए चीज। कोई बात नहीं, इस तै मैं बात करूंगी। अर अकेली क्यों, अब तो बस थोड़े दिन की बात और सै, राकेश वाली बहू भी आ जाएगी। देखो, वा तो समझदार सै, पढ़ी लिखी है। किमे पढ़ी लिखी कोनी, आजकल के सारे एक मांजने के हो रहे हैं, एक लाठी तै हाकण लाग रहे हैं। वा भी इसने देख के, इस तै दो चंदे बाद बनेगी। पहला बताऊं तेरे आगे। ना, ये थारी सोच सै, हाथ की पांचों उंगलियां एक सी ना होती। पांचों उंगलियां लेगी, वो कुहाड़ी मार, सारी एक सार कटेंगी। और फिर देखियो ना, पांचों उंगली एक सार हो ना हो, कितने एक समझा दे तने। एक तो बाबू ऐसा है, दूसरा तै हो गया, हाँ। दोनों के बात मान दे हो। नहीं, बात तो म्हारे कन सही कोनी। एक काम कर, तै थोड़ा वो डॉक्टर ने बताया था, मेरे खातर केले का जूस काढ ल्या दे। ठीक सै, मैं तो ल्याऊंगी। बेरा सै मन्ने तो। ल्याओगी जिद्दे मैं चालूंगा, नहीं तो मेरे तो गोडे टूट लिए हैं जमा। अर लीवर जमा काम करना बंद कर गया मेरा तो। अर यो है ना, केला वाला जूस पीऊं तो कालजे में भी ठंडक हो है। अर लीवर है ना, बली जान आग लाग रही है, वो पींदे जमा सीळा हो जाए है। जिब तो कह्या करती, जवानपण में ना पीवे, ना पीवे, पी पी के सारा भीतरला फूक लिया। अर इब इसका जले सै। ल्याऊं हूँ, 5 मिनट रुक जाओ। ठीक सै। लुगाई जिंदा है ना, इतने तो कदर सै थोड़ी बहुत। और जिस दिन इस रांड ने पां पसार दिए ना, तो मेरी तो आड़े गिनती ही कोनी रहेगी, क्योंकि ये इसी नाम काढोड़ी बहू आ रही है, जिनका घूंघट तो पूरा और जबान उससे भी बड़ी। तेरे बाप ने समझा लिया कर। बाप ने के कर दिया? करे था के, दवाई ले आया होगा, डॉक्टर ने कह दी बनाना शेक पी लिए। मेरे तै नू कहे, ए बेटी, डॉक्टर ने वो बताया है, केला का जूस बना के दे दे। उन्हें नू नी बेरा के हो वो, बनाना शेक हो वो। वो बुड्ढा ने समझा दे किमे। तो नू बता, बूढ़ा आदमी सै वो, थोड़ी सी उसमें चीनी मिला दे, दूध मिला दे, एक केला काट दे, अगला राजी हो जाए। क्यों? हैं? नौकर लाग रही सूं के? थोड़ा धंधा फूकूं ही घर का करूं और फिर प्लाट में जाकर कर के आऊं। अरे तो नौकर की कौन सी बात हुई, घर का काम तो करे दिया करें बूढ़ा ठेरे का। मेरे बस की ना है, तीसरे दिन के सांग है ये। चाले हो गए भाई। एक बार बना दिया ना रोज का, मेरा जीना झाड़ घल जाएगा। तो और कौन करेगा? तो यो तो टेम सै इनकी सेवा करने का। कर राखी है मन्ने, तेरे बस की हो ना कर लिया कर। अच्छा, फिर वो लड़के क्यों आई तो उसके गेली? तो इब प्लाट म्ह तै आई, आती ए नू बोल्या, केला का जूस बना के दे दे, छोह नी उठेगा? मैं भी काम करके आई सूं, ठाली ना बैठी थी उड़ै। तो वो भी तो बूढ़ा आदमी सै, कड़ै वा दुकान पड़ै है मेडिकल की, उड़ै तै सरकदा सरकदा आया है, अर आंदे आग लगा जी कर गया, और वो डॉक्टर ने बता दी तो तेरा आगे मुंह फूक दिया। तो तू घर में ठाली पड़या था, लेके गया होता बाइक पे, मेरा आगे कहने की जरूरत कोन्या कुछ। ठाली पड़या था? तेरे आगे नै खेत में गया था सवेरे, ईब आया सूं मैं भी। ना, अपना काम तो काम दिखे है, मैं तो जणू करती ए कोन्या, पड़या ना जोर कहीं तो इब। तेरे गेल तो माथा माणी होणा चाहिए, ठीक तू कोनी थकै, बोलदी बोलदी, बस चपक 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 लागी रहेगी। हाँ, मैं तेरी गैल माथा मारूं हूँ। तेरे ताईं बना ल्या दूं इब बनाना शेक। मेरे खातर ल्या दे थोड़ा, उसने बूढ़ा दे दिए। बुड्ढा ने ना मिले, तन्ने चाहिए तो बता। मेरे खातर ल्या दे। ल्या दे, ल्याऊं सूं। ल्याऊं सूं। हेलो, हाँ, आ ली सै बेटी? ठीक है बेबे, मैं भी घर से चल पड़ी, मैं आ रही। हाँ, कित महारानी बन के चाली? भाभी, कॉलेज में जाऊँ। अच्छा, कॉलेज में जा है? यो के हुलिया बनाया है? हुलिया ना ठीक सूं भाभी, ज्यूकर रोज रहा करूँ, नुए हूँ। शर्म कर ले थोड़ी बहुत, इस घर में रहणिया की इज्जत कानी देख ले, लेके नहीं चुन्नी ने एक बड़ ने चाल पड़ी। भाभी, शर्म तो तू ए बतेरी करे है मेरे बाबू की। ओढ़ गज का घूंघट काढ कर मेरे बाबू के सामी तर तर जबान चला तेरी, वा कोन दिखती तने? मेरे तो ये संस्कार हैं, ठीक सै, और तेरे दिखे न्यारे। बहुत बढ़िया संस्कार हैं भाभी तेरे। और इसे संस्कार तो किसे में ना हो जिसे तेरे में है। हाँ, तो ये चुन्नी ने नी ढंग तै गेर ले ना गल में। अर ये लाली पाउडर ला के चाल पड़ी, तने कोई टोकणिया कोनी इस घर में? क्यां तै क्यों टोकेंगे, गलत कोन चालती मैं, ठीक है? फोन पे फोन आण लाग रहे, मन्ने वार होण लाग रही है और हाँ, फोन तो आवेंगे तेरे। क्या मतलब है भाभी तेरा, फोन तो आवेंगे? फ्रेंड का आवे फोन। मन्ने बेरा है, तू कॉलेज में के करण जा है, पढ़ण ना जाती। के करण जाऊं भाभी? के हो गया? घणी मत जुबान लड़ा मेरा आगे। नू कह, मन्ने बेरा कॉलेज में के करण जाओ तू। के बात, के करण जा सै या? तन्ने बड़ा ज्ञान है। माँ, मन्ने सारी बेरा है, मन्ने मत सिखाओ। बस रहण दे, तेरी सारी हरकतां बर्दाश्त करण लाग रहे सां, इसका मतलब यो कोनी कि मेरी छोरी तै भी तू किमे किमे बोली जाएगी। किमे किमे इसा कुछ बोल्या कोनी मन्ने, राह की ये बात कही होगी, चुन्नी ठीक करण की कही होगी। अच्छा, के खराबी थी चुन्नी में, मन्ने नू बताइए। नू गेर रही थी एक बड़ ने। फिर इसमें क्या हो गया एक बड़ में? जाके देख ना कॉलेज में। कॉलेज में जाण की जरूरत कोनी, मन्ने देख कोड बड़ा घूंघट काढ रही हूँ, इसने देख। हाँ, शाबाश बेटा, या बात ना ठीक कही। ओड बड़ा घूंघट काढ के, कोई सुसरा बैठ्या सामी, के सासू है, के कोई जेठ है, कोई राह चलता किमे भी हो, अपना मुंह में आवे ना वो बके जाओ, यो काम तो सै ठीक। माँ, इसने के बेरा कॉलेज का माहौल का, 10वीं तो इस पर पाटी कोनी। हाँ, बस रहण दे, तू तो कर रही है ना एमए, बीए कर ले। ठीक सै, मन्ने वार हो माँ, मैं जाऊँ। एक बात बता दूँ हूँ तने, आखिरी बार सुन लिए, मेरी छोरी तै किमे नी कह देगी। मैं तो कुछ ना कहूँ, आगे थारी जाके नाक कटवाओ ना, जब तुम खुद देख लियो। किमे घणी ना बोले है। हाँ, मैं घणी बोलूं। आई है बोलण अर बकवास करण। हाँ, और थम में रहोगे। घणी ना बोले, फायदे में रहेगी। क्यों ना बोलूं, मैं तो नुए बोलूंगी, तेरे तै जो हो ना वो कर ले। जो ये तू घूंघट काढ के ये जो संस्कार दिखावे है ना, ये ढंग से दिखा ले। अर ये ठेले फेले मन्ने ना दिखावे, मेरे लिया पागी ना तो समझ तै बाहर हो जाएगी भई सासू के चीज होवे है। हाँ, तो तू तेरे लिया पा ले, ठीक सै, मन्ने भी कम मत ना समझिए। हाँ, वो तो हमने बेरा ही सै, तेरी बोली तै झलकण लाग रहा है, सारा किमे दिखण लाग रहा है, हम के आंधे सां, फूट रही सै हमारी। हाँ, तो इतनी खड़ी होगी, तन्ने इतनी देर होगी भाषण देण देणी, काम कर ले ना अपना। कर लूंगी मैं तो, जा। कर लूंगी मैं तो, दिमाग खराब करे बेफालतू ने। बेरा कोनी कौन सी घड़ी थी जो इसने इसको पसंद करके आई और इस घर में ब्याह के लिए आई। नू कही थी, एक तो इसके तार सै ना ये बदल दिए 10 जगह तक, दो बार करंट लाग लिया मेरे। कदे न कदे मर जाएगा ना, चिप गया इसके, जिद बात बनेगी यार, बैरिंग निरी आवाज करे, पर इस छोरा के दिमाग में कोनी आ। अरे ओ जीतू ए, ओ छोरा। हाँ बाबू। अरे, तेरे ती कै बर कह राखी है, यार छोरा कन ले जाके एक तो इसका बैरिंग बदलवा लिया मोटर का, हैं? अरे या तार कोनी बदल सका भाई। अरे कोई अच्छी पे पाऊंगा, अरे फिर राजी हो जाके। तो ले तो गया था बाबू, बेरा कोन क्या के रुपये ले हैं, बोल्या जा ठीक सै, दाऊ चाल लेगी। अच्छा, रुपये भी ले ले, नू कह दे ठीक सै जा बोल्या है, दाऊ चाल लेगी। बाबू, मैं के मिस्त्री हूँ, जिसे अगला ठीक करके दे दे सै, उसे मैं ठा ल्याऊं। भाई, मिस्त्री तू कोनी, मिस्त्री तो हम सां। थारा बरगी औलाद इतनी स्याणी जो म्हारा जाम की। अगले ने कह दिया, तेरी अक्ल मार दी, खुलवाई सके तो धोरै बैठ के, भई खोल इसने और बैरिंग चेक कर। मेरा बाबू सारी बार रोले करे, कही इतने कदे ना, उड़ै जबान कोन चाले ना, उड़ै फोन तै न्यारी फुर्सत मिलती हो तो ने। बाबू कही थी मन्ने, मखा मेरे बाबू आई बार रोले करे, इसा के करो हो? पहले तेरा बाबू की तो आदत सै। अच्छा। बताओ। इब के देखूंगा मैं, इब के उसको लेके ना जाइए, इब के धनिया वाला लेके जाइए। ठीक, उसे के लेके जानी पड़ेगी। राम राम बेटा, खुश रहो। नमस्ते पापा। नमस्ते भाई। नमस्ते भाई साहब। नमस्ते। चल। के क्लास लगा रखी तुमने? हैं? के क्लास लगा रखी? नहीं, क्लास तो बेटा इब लागेंगे म्हारी। हैं? इब लागेंगे क्लास तो म्हारी। मोटर खराब हो गई है? ना, तेरा बाप खराब हो गया, मोटर क्या खराब होती? भाई के करां, के तो वो मिस्त्री गलत सै अर के बाबू गलत सै, आई समझ में बात? हाँ भाई, आ रहा है। शहर में रह के बद भूल गया था घर के संस्कार, भूल गया? आंदे पां छुए थे बाबू मन्ने तो। संस्कार क्यां नै भूलूं था मैं थारे? अरे इस तेरे तो पां दिख गए हमने। यो के है? ठीक है। यो के है? तेरी बहू का के लागे है? अच्छा, वा बात लेके बैठे होगे तम। तो? अरे बाबू, जेठ नै भाई साहब भी कह दे हैं आजकल। भाई, म्हारा तो देख, टाइम में कदे भाई साहब सुण्या कोनी। हम तो कोई पढ़्या लिख्या हो ना, और कोई खड़्या सै। भाई लागदा तो उसने तो भाई साहब कहा करे, पर हमने तो जेठ जी ने तो जेठ जी कहा करे भाई। यार, छोटी सी बात ना तम बड्डी बना दी के तमने। अरे, छोटी बात सै यार। बाबू। गाम में के कहूंगा मैं? अरे इतनी बड्डी बात कोनी बाबू, चल आजा। रुक जा भाई, बाबू, और तो और, सिर पे कोई पल्ला नहीं, कोई तमीज नहीं है। और वा देख लो, थारली बोड़िया। हाँ। हैं? आड़ै लग घूंघट राखे सै। भाई, संस्कारां की बात है, उसमें संस्कार झलके हैं। और आड़ै तै आंदे दिख गए, छोरा भी देखे है, बाबू चल लो ने, के ये बात। मेरी माँ आड़ै है के? ना, तेरी माँ जा रही उड़ै, फॉरेन में। हे भगवान, आंदे बाबू तेरे तो वो है जो पहले था, तू आज भी वो है। तो मैं कोनी बदल सकूं बेटा, ठीक? मन्नै अन्न इसा खा रख्या है। थामी खाओ शहर में, चाक्की पिसोड़ा आटा बिजली आली का, वो भी धोएड़े गेहूं खाओ थामी, अर हम आड़ै कूट के लाली तार के जी दलिया बणावां, आई समझ में? पूजा। हाँ माँ। के बात, कॉलेज में कोन्या गई आज? ना माँ, सर में दर्द हो रहा था। फिर बताई भी मम्मी। के बात मम्मी, आप आशीर्वाद कोन देओ? सदा सुहागन रहे, मेरे बेटा की जिंदगी लगावे। अब मेरा आशीर्वाद तेरे गेली है, खड़ी हो ले, बस कर, उधर हो लिया। अच्छा, और ठीक हो? हाँ, हम तो ठीक सां। और पूजा? ठीक हाँ भाभी। और दीदी, आप ठीक हो? मैं तो ठीक सूं, तू कौन है? मैं कौन हूँ? आपकी देराणी हूँ। माफ कर दे बाबू। कर दिया माफ। मिल लूं माँ ते? हाँ, जा मिल ले। तेरी देराणी? राकेश की बहू सै। मुकलावा लेणा बाकी रह रहा था, ब्याह में तो थी उरै, भूल जाए के? और मम्मी? हाँ। खुश रह बेटा। राम राम बाबू। राम राम भी चोखी तेरी। मन्नै नू बता, यो के सांग सै? थारी बहू सै, पिछाणी कोनी? अरे मन्नै तो पहचान पछूण तो ली, के भूलूं हूँ, खुद देख के पसंद करके आई थी। कोई ओला पल्ला किमे लिया, शर्म सै ही कोन्या। अच्छी बात करे है माँ, क्यां तै घूंघट करवा दी इसका? काणी सै के? अक इसके होठ बड्डे सै? बताओ के कमी है इसमें? जो इसमें कोई कमी होंदी ना तो मैं घूंघट करवा देंदा। अरे या सदी कौन सी चल रही, बेरा है? 21वीं। वाह बेटा वाह, या उम्मीद थी मन्नै तेरे तै, यो ही दिन देखणा बाकी रह रहा था, जो इब देख लिया। तन्नै समझाऊं हूँ भी इसनै किमे समझा, अपणे घर के जो संस्कार है, किस ढाल रह्या करे है। अरे मन्नै भी घूंघट करणा इब छोड़्या सै, जिब थारा ब्याह हो लिया। घूंघट करके के हासिल होया माँ? हासिल के होणा था? नू बता, एक गालां में नू चाल दे, अर मन्नै नू लागे है, तम नू ही आए होंगे गाल में भी। देख राखे भाई संस्कार, जो बाबू नै तो पापा कहवै अर जेठ नै भाई कहवै। जी तू ना ठीक कहण लाग रहा सै, 21वीं सदी चाले तो इसका मतलब यो कोन्या कि अपनी मान मर्यादा भूल जे। तो मान मर्यादा कौन सी भूल गए हमें? यो भूली बैठी, देख ले ना। आंदे ही नू बता, इसनै नू कोनी बेरा, मेरा सुसरा है, सासू है, कुकर बोलना है, थोड़ा ओला पल्ला कर ले, वो सही कोन्या। इसनै देख ले, कै साल हो गए आई नै, आज तक कदे नू मन्नै इसकै आंख्यां भी कोनी देखी। माँ, भाई ठीक कह है, तन्नै भाभी के घूंघट की मर्यादा तो देख रखी होगी ना? ए छोरी, डट जा, तन्नै कोनी बेरा ना किसे बात का। लग रही दो अक्षर पढ़ के लिया है, अपणा आपनै बेरा ना के महान ज्ञानी समझे। जा, मैं बताऊं, इन्हें समझाणा कोई फायदा कोनी, हैं? ठीक सै। चल भीतर, ले जा। हाँ, ले जा इसनै, समझा दिए, अपने जो घर के संस्कार है उसे ढाल रहेगी। संस्कार घूंघटां तै कोनी देखते, या फेर कहूँ मैं थारे तै। तू रहण दे, म्हारे तै शिक्षा ना देवै नै, हमनै जाम राख्या तू, तन्नै म्हारे तै जन्म कोनी दिया नै, जो म्हारे तै सिखावैगा के करणा के नहीं। अरे उरे किस तरह खड़ी होगी? बैठ जा बेड पे। बैठ तो जाऊंगी, लेकिन आप तो नू कहो थे कि मेरा परिवार पढ़ा लिखा है। तो परिवार तो पढ़ा लिखा है, के प्रॉब्लम होगी? लगता तो कोनी भी, उनकी सोच रूढ़िवादी है। अरे सोच तो रूढ़िवादी, के बताऊं यार, बाबू इसा है हमारा, क्यों गाम में जा है ना, तो के बेरा लोग के के कह देंदे होंगे, परवाह ना करे किमे भी तू। नू बताओ, पापा पापा क्यों है? थम भाई साहब भी से लागे मन्नै तो। चलो कोई ना, सुधर जाएंगे यार धीरे धीरे। और हाँ, थारी भाभी इतना घूंघट क्यों मार रही थी वे? और कोई था भी कोनी, नू सोचो कोई बड़ा आदमी है या फिर और कोई है उठै। उसकी शुरू तै आदत सै। आड़ै है ना, सारे है ना इसे टाइप के हैं सारे, किसे में किसी आदत सै, किसे में किसी आदत सै, लेकिन सब है ना समय के साथ धीरे धीरे ठीक हो जाएगा। लगता तो नहीं है। कोई बात कोनी, आ जा, तू आराम कर, जा। ठीक है। कर ले आराम ही, भड़क ना ले, नहा नू ले, हैं, और फ्रेश हो जा। ठीक। जीजी। हाँ। आप यो पल्ला क्यों करो हो? लुगाइयां का तो पल्ला ही होता आया। मेरे घर क्यां ने संस्कार दे राखे मेरे तै, अर तेरे नै जिसे दिए ना वे दिखे हैं न्यारे। कति शर्म बेच दी तन्नै तो। अरे क्यों माथा मार लै इसकी गेल तू? के माथा मारूं? जब देख, मैं आच्छी भली मुंह ढक कर रहूं, रात ए मुंह उघाड़ दिया, अर न्यू कह घूंघट क्यों कर रही है, खुद खड़ी इस तरह। मेरी बात सुन, तन्नै तेरी कोशिश कर ली ना, सारे तौर तरीके इसतै बता दिए। मन्नै तो सब किमे बता के देख लिया। इब ज्यादा है ना, भैंस के आगै बीन बजाण तै कोई फायदा कोनी, अपणे काम तै काम राख्या कर। तो या बात इसनै भी कह दे, मेरे पचड़े में टांग ना अड़ावै। घणा टाइम खराब ना करे, फालतू पचड़्यां में तू भी ना पड़्या कर, मेरे खातिर रोटी ल्या दे। ले आऊं, ठीक है? चलो। हाँ। कैसी सोच ले रहे हैं बेरा ना। मैं एक बात बताऊं? के? यो मौसम हो रहा खराब, अर या बूंदाबांदी करके वो कपास का फोहा है ना, सारा पीला हो जाएगा, और बाजरा जो काटोड़ा पड़्या है, सेल्टी नहीं चुंडी गई। दिहाड़ी लगवा लगवा कितना करवाऊं, जीतू है ना, हाथ नहीं लगा के दे बस। मेरे तो जी मरण मारे है। फिर मैं के करूँ, तुम मन्नै नू बताओ, समझाण में तो कोई कमी छोड़ी कोन्या। अरे तो इब समझाइए जावांगे, हैं? ब्याह दिए, थ्या दिए, इनके ऊपर ओडड़ बड़े कर दिए, बड़े पता है इनका, आप सोचना चाहिए इननै, हम सारी उम्र थोड़ी जिंदे रवांगे। कोनी सोचे नहीं है, हर एक उसकी मैं राकेश तै आस थी, भाई यो किमे कर लेगा, उसनै अपनी कंपनी तै छुट्टी कोनी मिलती। हाँ, राकेश के गेल तो एक और कंपनी आ रही है ना, जिसने गाम में चर्चा करवा रख्या है। डट जाओ इब, यो चर्चा तो हो ही लिया इब, इसनै नू तो सै कोनी, अपणा किमे बोलण तै यो चर्चा डट जाएगा, यो तो होणा सै, सारी उम्र का लिख्या गया यो। कह दिए, हम तो इस बेटा तै अर इसी बहू तै छक लिए, अपणी लेके चल्या जाएगा बस। बावली बात करण लाग रहे सो के, उननै कोई किमे उलाहना कोन दे, सीधा अपणे पे उंगली उठावेंगे, नू कहेंगे ये तो समझदार थे, इननै समझाणे चाहिए थे। बावली बात आप ही कोनी करते, अर ना बावले, पर बना दिए, या औलाद इस घड़ी की जामी थी, ठीक सै। तो कोई बात नहीं। बात तो घणी है स्याणी। लो, चा ले लो तुम। ठीक सै। बेटा, एक बात बता मन्नै, बाकी काम तो सारा ठीक सै, किमे ओला पल्ला भी कर लिया कर, तेरा सुसरा सै। हाँ, मन्नै किस तरह समझा मम्मी? गई के? के करण लाग रहे सो तुम? मैं ये कर लियो रोला। ए बता, कही किमे, छोटा सा जवाब दे के अर हंस के चली गई। इब इसनै के कह दूं, मन्नै नू बताइयो। कह क्यों कोन दे, मुंह फोड़ के कह दे, गाम राम सै यो, आई समझ में? फिर आई जी। समाज में बैठे सां, कोई इज्जत सै? अरे गाम में कोई सी बहू देखी सै के तन्नै? कोन्या देखी, पर के करूं, शहर की सै, पढ़ी लिखी है। हाँ, पढ़ी लिखी गई तेल लेण। वा उसकी देख ना, नोलिया छोरे की बहू, वा पढ़ कोन रही है, मास्टरनी लाग रही है अगली। बड्डे पर बैठेगी ना बस में, जिद घूंघट कढ़्या जागा ब्याणी ती, ब्याणी में कॉलेज में बड़ लेगी, जिद घूंघट तारेगी, और गाम में उड़ै तो बस में बैठेगी, गाम में आके घूंघट में भीतर बड़ जाएगी। वा भी तो बहू सै, पढ़ कोन लिख रही, पढ़ रही कोनी के भाई? फिर मेरे पै छो मारण लाग रहे सो, मैं सिखाऊं। अरे तो बड़े हो, मैं कहूंगा के ना, मैं समझाऊंगा के ना, तू समझा सके। मन्नै समझाण में कोई कमी छोड़ी सै के? तेरा समझाण का ये तरीका कोनी, तै जम्मा निरी की निरी सै ना, जीरो की जीरो रहेगी। अच्छा, ये मैं जीरो की जीरो रहेगी? इतने साल हो गए, दाऊ तो डालिए ढूंढ बसा दिया, सारा किमे बढ़िया काम होण लाग रहा। बसा दिया, इस लठ के ताणे बस्या सै, आई समझ में? रहण दे। बसा दिया तन्नै। दोष तो मेरे में काढोगे ना, मेरा कोई खोट कोन्या है। अर मैं नू कहूं सूं, इब आई सै, धीरे धीरे बाण पड़ जाएगी। ओए होए, इतना नाम उग्गा हो लेगा, इतनी इसनै बाण पड़ेगी ना, इतना नाम उग्गा हो लेगा। अर मन्नै कोई गोली ले दी के स्प्रे दे दी, मैं तो खा पी के मर जाऊंगा। एक तो हर एक बात पे नू ना कह्या करो ना, मर जाऊं, नू कर ल्यूं। माए। हाँ। एक बात बताऊं? के? वो नोलिए के छोरे की बहू कोनी, वा मैडम लागती थी। हाँ। वो भाजगी किसे गेल। ल्यो। ए, जान, किते की न्यू सुन के आई होगी। ना बाबू, वो क्यों सुन के आऊं थी, मन्नै दाऊ सुनी है, सच्ची खबर है, सारे गाम में। एक बात बताओ, कॉलेज में या जा सै, कॉलेज में वा जा है, इब कड़े गए उसके? तो वा तो मास्टरनी लाग रही थी। फिर मास्टरनी भाज कोन सकदी बाबू? ना, ऊं गई होगी बेटी, किते भाज जा थोड़ी करया करे, इस ताली बात थोड़ी आ गई। कोई ना, जब गाम राम में निकलोगे ना, जब तो बेरा लाग जाएगा, इसकी बात पे ना विश्वास करो। और तू फिर इन बातां पे के गौर करे सै? फलानी भाजगी, ढिकड़ी भाजगी, ये देखण जा करे कॉलेज में तू, हैं? बेटा, जा अपनी पढ़ाई पे ध्यान रख्या कर, इन बातां में ना ध्यान करया कर घणा। फलाने की बहू भाजगी। जा। शर्म तो कोनी आवे। बराबर की होगी, समझ नहीं बतला मन्ने। डट जाओ ना, बालक सै, कोन्या ज्ञान इसने। अरे तू बतावेगी ना बुआ जी, ज्ञान आओगा, माँ ज्ञान दिया करे छोरी ने, बाप थोड़ी देगा। तो जो सुन के आई वो बोल दी। हाय। के है, ले है ना, मन्ने बेरा सै यो, सारा गुस्सा तो है उस बहू का, अर उतारना मेरे पे, और किसे पे तो बस चाले कोन्या, वा बात कर दी तमने तो। बस समझ गई ना? हाँ। तू कहना चाहती वा मैं समझ गया। बस तो फिर। करनी हो जाए बस। हे भगवान, भड़कुआं सी लाग रही पैरां में, मैं न्यू तो कहूँ दबा देगी, थोड़े से आराम हो जाएगा। बेरा ही कोनी, एक तो ये मौसम की वजह तै हो रहा है, सिर पाटन लाग रहा है। कि मैं वो हो जा। मीनू, ए मीनू, भाई सुणदी भी कोनी, बेरा ना कित बड़ रही है। के बात सै बुढ़िया, क्यों चिल्लान लाग रही है? ए बेटी, न्यू कहूँ थी, सिर में भी दर्द हो रहा है, our new लागै हकत सी हो रही है मेरे, पैर दबा दे ना थोड़े से। मेरा तो जी सा करे तेरा टेटवा दबा दूं, तन्ने क्यों मेरी छाती में राध गेर राखी है, तन्ने मेरा जीना हराम कर राख्या है। ए बेटी, के जीना हराम कर दिया तेरा? तेरा रोज पायां में गोली लागी रहे है, कदे तेरा सर में गोली लागी रहे है, कितना ही क्या क्या करूं मैं थारा। तीसरे दिन वो बुड्ढा बीमार होकर पड़ जा है, उन्ने देखूं, तन्ने देखूं, घर ने संभालूं, प्लाट ने संभालूं। बेटा, ये तो तम दो दो जणी सो, घर का तो वा ही कर ले है, तू तो घेर का ही करके आओ सै। हाँ, वा तो सारा ही कर ले है, मैं तो किमे करती ए कोन्या, मेरा तो करया कराया पे पानी फेर देओ थम। ए बेटी, हम तो को किसे का कर कराए पे पानी फेर दें ना, पानी तो तू खुद फेर लिया है। न्यू बता, तेरे संस्कार जो है ना, वो ये बात की गवाही कोन्या देते कि तू इतना उल्टा सीधा बोल। न्यू तो तू देख, ओड बड्डा तो घूंघट कर लिया है, अर इतने बोली जा है, ये अच्छे कोनी लागते बेटा, अच्छी बात कोनी आ या। मेरा बोल्या और दिख जा है, थम जो करतूत करो हो, जो थारी हरकत है, वे कोनी दिखती तने। बेटा, इस सामने कर के दिया, न्यू बता, तू सारी हाण तक करदी आई है, पैर तो दबाण के कहे सैं मन्ने, और तो किमे कोन्या कह्या। मत ना मेरा छो उठवा ना, किसे दिन तेरा घेटवा ए दबा दूंगी मैं। ठीक सै भाई। अच्छी भली लाग रही थी काम के, लाग जाएगी चिल्लाण। हमने तो सही लागे वो कर लिया। मेरा बस की ना है किमे। पड़ना ही पड़ेगा इस हिसाब ते तो। मेरी ये गलती सै जो रुक्का मार के बुला ली वा। मम्मी। हाँ बेटा। लो, पानी ले लो। ले आ रही। लो। दवाई ले ली थी? हाँ बेटा, दवाई लेके ही लेटी थी। अच्छा, लो आपका सिर दाब। सिर हो रहा पाटन का सुत्ता ही। लो, दाब दूंगी सिर दाब। ए बेटा, बेटा, थोड़ा सा पल्ला कर ले, गाल का काम सै। के मम्मी, आप भी पल्ला पल्ला। अरे, हे भगवान, न्यू हो रहा था, बस आज तो जान निकलेगी मेरी तो। आप मेरे तै बता देंदे पहले, मैं दाब देंदी आपका सिर। ए बेटा, के वा सारी हाण करे ना है, पर मन्ने के बेरा था, इतने भाषण सुना देगी वा, इतना बेरा होंदा तो क्यां तै रुक्का मारूं और उसने। कोई ना, आपने कुछ भी काम करवाओ ना तो मेरे तै रुक्का मार लिया करो, ठीक है? आवाज मार लिया करो। ठीक सै बेटा। राकेश की माँ, ओ राकेश की माँ। हाँ। तैं भी सारी बारिश कोठड़ी के मैं जमा होई रहे। अरे वो किमे काम था, वो कंबल कुंबल काढूं थी, बारिश होगी ना। और तम इतनी बारिश में कित जाके आए हो? अरे उस राम पर पानी है घात ले। अच्छा। 1.5 लाख रुपया उसे संभाला रहे। चलो, यो काम भी ठीक करया तमने। आगे छोरी ब्याहवांगे ये तो। रो पीट के दिए, मैं बतावांगा भाई कि फालतू दे दे तू। आड़े तो आगे काट लिए तेरे। मैं बोला, ताऊ पीसे कोनी बोले। इसका तो हमेशा का ही काम है, किस दिन इसने पीसे टाइम पे भी कोन्या दिए। इसकी दुकान ने बदलूंगा, आड़े इसका बंद करांगे। फायदे में रहोगी। हाँ। अगले का फोन आया है, कदे न्यू का पाछे बताई कोनी थी। चौधरियां का? हाँ। के कहते थे? तावल कर रहे हो ब्याह की। तो बावळे हो रहे सैं, न्यू कह छोरे के कॉलेज तो पूरा होने दो। ना ठीक है, न्यू बोला कॉलेज कॉलेज म्हारा आड़ा ही कर लेगी पूरा। ये भी न्यू बता दूं, डेढ़ ही हो सै। मैं तो लाख का जुगाड़ और कर सकूं हूँ, 2.5 लाख। हाँ, 2.5 लाख रुपया में खाण पीण का टेंट में इनमें कोनी सरेगा। या बात तो ठीक कहण लाग रही सो। टूम ठेकरी सारी बनाण वाली है। टूम ठेकरी, लत्ता, छींदरा रे, फर्नीचर के कोनी देणा। पर मैं कोनी टेंशन लेंदा, तेरी औलाद ने के। हाँ, हूँ पूरी कोनी हो भाई। के बात है? बढ़िया किस्मत लिखवा के ले रहा बेटा। तो शाम ने तो बाबू पानी लगाऊं था, सो गया कि नहीं? जिसा पानी लगाओ शाम ने बेरा है, मर्द ना बनावे, माँ बाप सां तेरे। हाँ बाबू। ना बाबू, बात है। किमे बड़ा छोटे की शर्म सै, पान सिरहाणा तने मेट दिया, हैं? आके सिरहाणे बैठ गया था। के कहो थे? के कहा थे भाई, इसने तो कितना ज्ञान दे ले, क्योंकि यो तो संस्कारां भरया पड़या है। बड़ा तै सै फिर भी तने बता दियो। अर इब के छोरी बारणे ठाणी पीले हाथ करके। आई समझ में? 2.5 लाख रुपया जुगाड़ हो सकै, मेरे घर फालतू आबे तो नहीं है। और जब रुपया जुगाड़ करने की बात या सै, वो बहू को टूम चढ़ाई थी ना, एक तो वो टूम कह दी बहू ने दे देगी। मैं ना दूं बाबू। के बात भाई, क्यां तै कोन्या दे तू? क्यों माँ, मैं क्यों दूं? थम अपनी छोरी की आप बनवाओ। बात कोनी करता, कह दी। रुक जा एक बार, मैं सुन, बाबू देख। तू है तो कोनी। अरे तू है तो कोनी नालायक, तू हो तो किते तो या बहू बोल जा। इसका न्यू शर्म कोनी, सुसरे के गेल बात करया करे, नहीं करया करे। अरे बड़े बात करते हो, जिस बीच में कोनी बोल्या करे, घर की बात कर ले, दूसरा फैसला करा हम। तो फसल के रुपये तो सारे मैं घरां दियूं हूँ, 1.5 लाख रुपये लिया है, क्यां के लिया है? सिरसम के तो लिया है। ठीक है, 1.5 लाख रुपये सिरसम का है, फिर स्यान करे बेटा, खेत में होई सै वा, अर 1.5-1.5 लाख तो सै, अर मैं हिम्मत राखण लाग रहा, 1 लाख और लेगी देण की। एक बात बताऊं, मैं जोड़ूं थारा आगे हाथ, मेरा जुगाड़ सै खाण पीण का करण का, भाई टेंट की व्यवस्था कर दूंगा, और जो बराती आऊं उनका खाण पीण का जुगाड़ कर दूंगा। एक बात बता, तम थारे ताईं और जोड़ कर दिए, पढ़ा लिखा दिए, ब्याह थारा कर दिया, इब एक छोरी ने तम दोनों मिलकर नहीं ब्याह सकदे? बाबू, जी हाथ जोड़ अर जी पां पकड़, अपणा गाम में 1 रुपया का व्यवहार कोनी, अपणा बस की बात कोनी। क्यां तै कोनी तेरे बस की बात? तन्ने तेरा ब्याह करा उस टाइम तो कोनी कही, बाबू मेरा ब्याह ना करे, तेरा बस की बात कोनी। अच्छा, बाबू जामे हां ने तो ब्याह हो भी गा। तो जामे हां ने और ब्याह भी दिए, इब जाम राखी वा छोरी भी सै, ब्याहणी वा भी सै। तो मन्ने कौन से जोड़ लिए, सारे के सारे फसल के घर ने देण लाग रहण दे। कौन सी कोठी गाड़ ली मन्ने? इतना स्याणा ना बने तू, तू डाल डाल घूमे ना, तो हम पत्ते पत्ते सां, हमने सारा बेरा है, के ज्ञान दे तू मरते। अरे आप ही पत्ते पत्ते भी कोन छोड़ राखे इसने तो। बेशरम कड़े का, ये जवाब देण तै पहला 10 बारी सोची कोन्या तन्ने, भी मेरे बाबू तै मैं के जवाब देण लाग रहा हूँ? कै साल हो गए तेरे ब्याह ने, के इतना ही ब्योंत कोन्या के तम लाख 2 लाख का इंतजाम कर सको? ले, लाख 2 लाख राख दे तो कोनी हम धोरै, इसा के करां तो? बेरा कोन्या के करो सो। भाई बात सुन ले। मेरी सुन ले बाबू। तेरी सुना। यो बैंक पड़्या, मेरे नाम तै खाता देखियो। आई समझ में बात? ना ही तो मेरे नाम तै कोई खाता और ना ही कोई मेरी बही चाल। तू छोड़, हम खाते की कहंदे कोन्या, हम नू कहवां हां, तेरा ब्याह करया उस टाइम तेरी बहू का जो हमने टूम चढ़ाई थी ना, वो दुआ दे एक बार। बस। टूम तो देख बाबू देवां कोनी, आई समझ में बात? चढ़ाई थी ना तो ये उसका अगली का हक सै। के कहो है? हाँ। बेटा। क्यां तै कोन देओ भाई तू? क्यां तै कोन देओ, तेरी भाण कोनी बा? तू राकेश ने कहते, यो बैठा। अरे राकेश के किस चढ़ाई हां ने? राकेश के कोई टूम ला राखी तो बता नहीं इसकी बहू के। फिर कमावै तो यो भी सै, 10 साल हो गए ना लगे ने। तै पहला तेरी बात में तो आदर का, फिर इसने कहूंगा, तेरे छोटा है। मेरे बस की बात कोनी, मन्ने हाथ जोड़ लिए ना, बस। तू खड़ा हो ले। खड़ा हो जा, मेरे आगे दूर। चल, चल, बैठ। निकल जा, नहीं, मैं घर में कोनी के? हाँ, कोनी तो घर में मर जा, मार हराम का। निकल जा, तेरी बहू ने लेके आ, जाओ। तम आराम तै बोल लो। नालायक है। बीमार में से रहो। निकल जा। तो खड़ा होने का क्या लेकर तू बरता है? खड़ा हो ले। ठीक सै भाई, बस। हाँ, ले जा इसने भीतर। चला जाऊंगा। लुगाई तै भी बदतर हो रहा है। जा के देख लो, मैं भी किस तरह ब्याह होगा। हाँ। कोई ना। रोक देगा। जेठ सर बेटी को जाम राखी भी, जेठ ब्याह होगा तो हमने जाम दिया। बाबू। हाँ, ब्याह लेंगे। चांचर बंद कर ले अपनी। ये शर्म कित के? ठंड बरत बाबू। हाँ रे, किस तरह ठंड बरतू रहा है? तो छोरी का ब्याह तो होगा। पर चल, तेरी बात तो मान गया, होगा। बाप सूं मैं। थारी इसी दिन खातर, दोनों खातर जामे थे के तामे? कि भाई तेरा बाप के ताने मारियो, हैं? अरे लुगाइयां लेके काका बढ़ जियो एक पासे। इसी दिन खातर। अरे माँ बाप के में सपने होया करे। डट जाओ तुम। थम भी कड़त करोगे। बीमार पहला रहे हो, सोचे कि मैं हो गया थारा, फिर कित जाऊंगी मैं? बाबू, हम कमावां, ठीक सै? छोरी का ब्याह करांगे, कितने के रुपए की जरूरत है? मन्ने कोनी बेरा भाई। भाई, जितने की जरूरत है उतने करांगे, टूम जितनी चाहिए उतनी बनवावांगे सुनार के चल के। बेटा, और बता के चाहिए? कित्ते बनाओगे इतने रुपये सै तो कोन्या, ये तो आरती तो जो अपने थे, 1.5 लाख यो तो ले आया, लाख तेरा बाबू और कर लेगा। रुपये तन्ने बेरा है, ब्याह में कम से कम भी 7-8 लागेंगे, कित्ते करां? छोरी का ब्याह है। इतनी सी बात है के? रही टूमां की बात, टूम मेरे पे है ना, वे आपने मैं दे दूंगी। आपने तो कोन चढ़ाई मेरे टूम, मेरे माँ बाप ने चढ़ा रखी है। बेटा, के कहण लाग रही सै तू? हाँ, तो इस वाली टूम भी काम आऊंगी, घर में आण लाग रही है काम, हाँ। बेटा, काम तो आण लाग रही है। देख, चौधरी और के सोचेंगे, अर गाम राम के कहेगा, नु कहेगा, इसका मायतां ने चढ़ा रखी वो टूम। अरे माँ, वो चौधरी इसे कोनी, जिसे तुम सोचण लाग रहे हो। एक नंबर के माणस सै वे, खुले विचारां के माणस सैं, एक दूसरे का काम आने वाले हैं, समझे? और आप चिंता ना करो, मैं हूं ना, सारे काम हो जाएंगे। टूम भी मिलेंगे और पीसे भी मिलेंगे। 7 की जगह से 10 लाग जाओ, कोई दिक्कत की बात कोनी। है ना? हाँ। के सोचो हो? के सोचो था? सोचण पर मजबूर हो गया मैं। मैं हमेशा गलत ए रहा, कदे सही होया ए कोनी। हैं? बड़ले की बहू आगी, वो इतना घूंघट काढ के 70 बात सुणा जा। अर इसने जिस दिन घर में पां टेक्या, इसके सिर पर लुगड़ी कोन थी। पर मन्ने के बेरा भाई, के घूंघट के संस्कार थोड़ी होया करें। संस्कार तो गेल के दियोड़े होया करें। ठीक कहो सो, नू देख, होड़ बड्डा तो ओल्हा काढ लिया है, अर उस ओल्हे में कोई सुसरे का, कोई जेठ का, कोई सासू का, कोई कायदा कोन्या राखे ने। बेटी नू कहा करे, देख सूं तो मैं तेरा बाप बरगा ए, पर मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, जो तन्ने म्हारी इतनी राख दी। क्योंकि बेटी नू कहा करे, छोरी आज का टाइम इसा हो रहा है, अगर भला भगत तै बारणे टूट जाए ना, तो इज्जत बची बची रह जाए, ना तो बेटी आजकल नाम कढवांदी बार कोनी लगा। छाणा, एक बात तो दाऊ समझ में आ गई, ये घूंघट घांघट, रीति रिवाज, नू के समाज में रहना, ये समाज के ढकोसले हैं जो आज तक आपां करदे आए सां। अरे जे संस्कार होंगे ना, तो इसके ही देख लियो। हाँ, के है, पल्ला ही तो कोनी करया। अर जो पल्ला करके जो उल्टा सीधा बोल जाए है, कोई कदर किसे की करे ही कोनी, उसका के कर ले? शर्म तो आंख्यां की होया करे। हाँ। इस बात ने छोड़ो, आगे जो शादी का काम है ना, वो संभालो, किस किस तै के कहनी है। आज तो इस घर की जिम्मेदारी, जो कुछ भी, और ब्याह की जिम्मेदारी मैं ज्योति का हाथ में दूं सूं। ठीक। माँ, ये बता, बैठे हो या जिम्मेवारी आप पे? कोई बात नहीं बेटा, बैठी हूँ तो इसका मतलब यो कोन्या, ये ब्याह का तन्ने सारा करया है ना, तो ये तन्ने ही करना सै। मन्ने कोन्या बेरा, मैं तो कोई चीज किते धर के भी भूल जाऊँ, संभाल लिए इब। इब कर लियो अपनी तैयारी, इब तो देख सांझ हो रही सै, बूंद भी बरसे है, तड़के देखांगे। हाँ, ठीक। मन से जाया हूँ, मैं रह के आऊँ उसने। तो छाणा बूंद आन लाग रही है, फिर बीमार हो जाओगे। देखी जाएगी, वो छतरी ले जा। ठीक सै, वो बाहर उड़ै सै, ले लियो। न्यू है ना, सात आठ बोरियां जुगाड़ तो है, घालनी पड़ेगी। गाम की जिम्मेवार करांगे तो। सुने के? हाँ, के हो गया? गए कोन्या? जाऊँ उस बहू ने बोल एक बार। कौन सी ने? ज्योति ने के उसने मीनू ने? हाँ, ज्योति है अपना बहू तो। अच्छा, बोल दूंगी। ज्योति! ए, यो के सै? ए बेटी, यो के? पापा, आपने तो एतराज था, मैं घूंघट ना मारता। ए बेटी, बेशक तार थी इसने घूंघट की कोनी होया करदी। बात हर संस्कारां की, अर बेटी शर्म होया करे आंख्यां की, और घूंघट मायने कोनी राख्या करे। हाँ। इब हमने न्यू बेरा पट गया कि तेरा संस्कार घूंघट करण तै कोनी आवे, संस्कार जो घर के दे रखे, वही बोलेंगे। हाँ, बस। वही बोलेंगे। तेरे में संस्कार सारे गुण सै, 36 के 36 गुण सै बेटी। और म्हारा राकेश तो खुश हो गया, जो अपनी पसंद तै ब्याह कर लिया ना, फिर भी म्हारा न्यू हो गया कि बहू म्हारा घर में तू आई। खुश हो गया नहीं, खुश नसीब सै। हाँ। जो ज्योति वर्गी बहू उसने मिली। बस बेटा, खुश रहो, दूधां नहाओ, पूतां बणो। यो आशीर्वाद तन्ने शुरू में मांग्या था ना मेरे तै? हाँ, मांग्या था। बस। भाई, संस्कार तो वह हो हैं जो समाज देखे, और समाज क्या हो गया? यार, सीन नाश कर दिया। कर दे रोड़ा, कंप्लीट कर दिया। यो काटिए ना इसका, डट जाओ। अच्छा, सारा के वो मेरे को नहीं है ना? हाँ। काट दिए रे छोरा, मार इतना अड्डा घेर के। बेरा है, 21वीं सदी सै, हैं? इसमें मेरा के बता? ठीक सै, चाहे पां जोड़, अर चाहे पां जोड़, चाहे हाथ पकड़। हाथ जोड़। एक्शन। मैं आऊं के पहले? वो उसका इशारा करो। वानू करे, तू आ पहले। तो आप चलोगे, मैं तो कूट कूट के भरे हुए हैं। जो बाबू ने तो पापा बोले और सही बोला। भाई, सही एक वो लिकड़ गया, लिकड़ गया। देख रहा क्या भाई, ये कौन सा है यार? इसका एक मैं मारूंगी तारा। इसका एक लगा मार।